से हम निकलदारी शुरू करे ले जा। हाँ और तब ले बूढ़ों का 40 बरस की उम्र वाला खिसिया लगे चलो चलो नाम सुन ले रहनी हो हाँ एकर के लौड़े छोड़े ब्यासे बन जा रहा है तब दोनों दल से हमने के मारल जाता है भैया जी तानी मानी 5 मिनट सरकार के उपलक्ष्य में में जेकर खातिर इतना खर्चा भइल बा ओके बाद जरूर होके के चाहिए जब जब भय धर 5 मिनट सुनिए कर बाद लेदारी को हम चलो कम से कम एक उत्सव मना लेवल जरूरी है का संत जी ठीक कहता नहीं चश्मा खोल दो रात में ये भारत के धरती ऐसा बस साहब के जब जब जा धर्म के हानि भइल बा तब तब मालिक के अवतार भइल बा जब जब भय धर्म की हानि बढ़े असुर अधम अभिमानी तब तब धरी प्रभु विविध शरीरा हरे कृपा निधि सज्जन जब जब भारत के धरती पर अत्याचार भइल बा कोनो न कोनो रूप में परमात्मा के अवतार भइल बा ये बात के भगवान कृष्ण गीता में कहनी अर्जुन से कि पारच यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर् भवति भारत अभियुत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थं संभवामि युगे युगे। मैं जुग जुग में अवतार लिया करता हूं अर्जुन धर्म की रक्षा करने के लिए और धर्म को नाश करने के लिए। जब पाप के घड़ा हर बात के पीछे कुछ न कुछ कारण बा भगवान कृष्ण के अवतार का है भाई कंस के कारण राम के अवतार का है भाई रावण के कारण दुर्गा जी का अवतार का है भाई महिषासुर के कारण बिना कारण के कोनो बात ना होला भैया दुनिया में। तब जब कंस के अत्याचार से पृथ्वी भारी हो गई रहे धर्म भागल फिरे अधर्म खेदले फिरे ना कोई टीका करता ना कोई टीक रखले बा सब कोई डरे कंस के अत्याचार इतना बढ़ गई इतना अत्याचार बढ़े के जेकर का हाथ देखे बाबूजी 5 मिनट में कहले के बा खड़ा हो जा खल दल के सान रहे निश्चर के खान रहे द्वापर में पाप से जब डोलत जहान रहे वसुंधरा रोवत बाड़ी इज्जत न बाची देवतन के भाग ही से पहुंचत परान रहे क्षीर सागर में देवता लोग भगवान विष्णु से अर्जी सुनावे लगले जाके क्षीर सागर में करे लगले विनती डर ही से कांपत शरीर खड़ा कान रहे लागल सुदर्शनमा मुदैया के दाव पर भइल श्मशान जहां पहले मकान रहे। विष्णु जी कहले कि हम चलब कंस के अत्याचार के नाश करब देवता लोग पर रूप बना के चल लोग यही हाल भइल देवकी के भाई चचेरा कंस रहे अपना बहिनी के विदागी करे लगल वासुदेव जी के संगे आकाशवाणी भइल कि इसका अष्टम लाल तुमको काल होगा जब काल होगा देखी कंस बलवान रहे बुद्धिमान ना रहे नारद जी के कथनानुसार कंस देवकी वासुदेव के जेल के अंदर बंद कर दिले अगर बुद्धिमान रहते तो दोनों के अलग अलग कोठारी में बंद कर देते कंस बलवान रहे बुद्धिमान ना रहे बुद्धिमान रहते तो देवकी वासुदेव के कोठारी में बंद कर अलग अलग बंद कर देते लेकिन एक में बंद कर दिले जब अलग अलग रहते तो लड़का होबे न करते आ एक में बंद कर दिले लड़का जन्म लेल तब मारे लागल 1 2 3 4 5 6 गो के मार दल 6 पक में बात कहते 6 गो के मार दिले भैया जौन महतारी के सामने लड़का के पटक के मार दिया जाता हर अंदाजा लगाई कि महतारी के करेजा का कहत हुई। श्री बालाजी फिजिकल हेल्थ फेयर अरे तू पढ़ता नहीं ले
बच्चा पढ़ हमर पंचोछर लोग के लागल हो। अब पैसवा तो न पंचू छुर लोग बड़े बड़े तो हमरो चश्मा लगावे पर का हो उनका जरूर रहबा त संत जी तार चश्मा हमारा साथ दे दी। हे बाबू जब 1 2 3 4 जब लड़का के मारे लगले कंस कंस अपना बेटा के ही मारत रहे। 6 गो लड़का सड़गर्भ देवता रहे ब्रह्मा जी के देख के लोग हंसले रहे श्राप दिले की तरह बाप ही काल ने भी कंस बना था। मारे लगले देवकी बिलक के रोवे लगली। जब बाप के घड़ा भर जाला तब मालिक की दुनिया में उतार हो जाला। Soia balaba हे भगवान मारे लगले हर बबुआ का जन्म सोया balaba देवकी रोवे लगली। भगवान कृष्ण की कंस के पाप के जब घड़ा भरल भगवान चतुर्भुजी माया को डर दिले करे माया 7वां गर्भ के खींच के रोहिणी में जाके स्थापित कर दे जिनका से बलराम जी भइले। 8वां में हम खुद आवतनी भगवान जेल के अंदर प्रकट हो गईले 4 भुजा लेके। जब प्रकट हो गईले तब देवकी जब देखली दर्शन कली तो लगली रोवे। भगवान कहली कि माई रे तोर दुख हम दूर करम। कहली कि बेटा हमर दुख दूर करबा तो पहले हमर बात सुनो। कि यार रोवत हर दिनवा बितवनी ये बबुआ रोवते दिनवा बितवनी नैहरा से जब ससुरा में चलनी भाई मोरा ले बिलमाई खींच तलवार जब मारन चाहे आर पति मोरा दिहलन छोड़ाइए बबुआ रोवते दीनवा बिताई। भगवान कल कि हम गोदी में बन के उतरी माई हमरा के नंद बाबा के यहाँ गोकुल में पहुंचा दी है बाबा वासुदेव जी। और वहां एगो लड़की माया रही ओकरा के उठा के ले यही हाल भइल। यही भादो कंधरिया रात अष्टमी लगन रोहिणी नक्षत्र दिन बुधवार। त देवकी के बूठाल लहरिया दरदिया बाणा जोर दरदिया बाणा जोर मारे हो ललना ए ललना सोया जी से Hey!
भगवान के घर में देर होला देवकी अंधेर ना होला रे। चुप रहा ए देवकी नैनावा से निर्पोछ नैनावा से निर्पोछ हो ललना। ए देवकी तोरे गोदिया आई है भागा वान हो सरप दुखवा हरली है हो। कन्हरिया रात में मालिक अष्टमी लगन रोहिणी नक्षत्र में भगवान जब बालक बन के गोदी में आ गई वासुदेव जी उठा के चल दिले। हाथ के बेरी खुल गई, पांव के बेरी खुल गई, पहरदरुआ सुत गई, पहरदार सुत गई, कारागार खुल गई। वासुदेव बाबू उठाई कर चलले तो धइले के परवा प धइले के परवा प ललना। ए लालना ऊपर से परे लागल दुनिया रे सुतल सारी दुनिया न हो। ए लालना ऊपर से परे लागल दुनिया सुतल सारी दुनिया न हो। जमुना जी एकदम सुखल रहले। जो सही जमुना जी में वासुदेव जी पैर डली, जमुना जी खलखला के बढ़ गई भगवान के चरण छुए खातिर। इतना जब पानी आयल घेंटी भर तब वासुदेव जी सोचे तारे कि हम डूबा में एहू डूबी है। अब हाय रे भगवान चरण नीचे क देले। जमुना में उठा लेला हरिया बेअरिया बाणा जोरा बेअरिया रे बाणा जोर मारे हो ललना। ए ललना छुई कर चरनिया सुखल बनिया हो ललनवा होनी हार हो। ए ललना छुई कर चरनिया सुखल बनिया ललनवा होनी हार हो। पुजारी जी हमारे भगवान के बड़ी रुपए के आशीर्वाद देनी। यही भगवान के जन्मोत्सव हो जेकरा खातिर हमने के इतना जलसा कइल जाता। तन ई गीत जरूर होके के चाहिए जेकरा कहल जाला सोहर। अब देखी बराबरी में बदलई कइल जाला, चना से चना बदलल जाला, लेकिन वासुदेव जी का कइले चना के धो देले खेसारी उठा के चल देले, लइका धो देले लइके उठा के चल देले। बदले में कइले नहीं दरिया लगावल है ना फेरिया लगावल है ना फेरिया न हो ललना। ए ललना जुमी गइले वही कारा करवा जगल पहर करवा नु हो। सही कारागार में ले जैसे पहले व्यवस्था रहे सब सही हो गई। पहरदार जा गई बा लड़की के रवाई सुन ले जब जेल के अंदर से पहरदार को लड़का जन्म ले लस मालिक
कौन चिंता में रहे कि जबले लइका के मारम ना तबले हम पानी ना पियब। अब अइले कौन से दौड़ल कहले रे देवकी ते अपन बेटा कोतर भैया लइका ना महंगनी जन्म भइल बा मरबत हाथ कापी कहले राक्षस के मरला वो लड़की आकाश में उड़ गई 8 भुजा लेके दर्शन देले कहली करे पापी कंस ते हमरा के का मरबे तारा के मारे वाला सोना के पलंग पर दूध पियता और जाके विद्याचल में आसन ले ले विद्याचली माई कहले जो आज दर्शन करे जात नहीं जा लेकिन माई कहली एगो 2 मिनट में गरबाद लेदारी हे रे पापी अरे कंस ओ महामायु शक्ति कंस के कहली कि रे लत खोर मोर तू जनले नाही मरमिया रे लत खोर मोर तू जनले नाही मरमिया के अमरल चहल भगिनिया के डोणवा के बच्चा डोणवा होला बांस में से बांस जन्मेला लेकिन महात्मा कंस के पिता उग्रसेन के दुरात्मा कंस पैदा भइल द्रुमलिक राक्षस उनका पवन रेखा उनका माई के भोग पेले रहले जेकरा चलते कंस से दुरात्मा बेटा पैदा भइल वही माई कहली सुनर पापी कंस तो गलवा तहरा देह कर छूटी छलवा तालवा टूट कर रही पहुना तहरा बहिनिया ए तालवा टूट कर रही पहुना तहरा बहिनिया मरो चल भगनिया कंस चिंता में पड़ गई बोलो वृंदावन बिहारी लाल की ये कहानी के हम छोड़ देनी तन लयदारी में चले देख